एका तेंपादी तांच्या आणि आमच्या घराक वणद असली एक. शिंक काटल्यारी कितेंगा शेळगी म्हणल्या मायपासी सावाल. रवाण्याक बसची कोंबी सहित तांची आमगेर आमची तांगेर. दोन्ही घरच्या पेट्या सहित दोस्त. त्या घरांत पियाव खातारल्यारी दुकान देवतली आमगेर. आमगेल्या पेजेक तांगेले घरे सैरे तांगेर गुंतले. वाहन आमगेर घरां दोन सांधे गरबर. आमगेर सैरे चढले दिसा आमगेले थोडे तांगेर तांगेले आमगेर. एक पत्र आमका वसूंक पावताले. आमगेले रेडिओ तांगेर आयकतालो. एका सांगणांत खेळतली सुख शांतीची पिलां फळां. आजकाल आमचे घरचे पाके तांच्या की एक फूट उबार. दोऱ्याक तांच्या गल्फाचो सुणो आमच्या वणदीच्या की फरजडीक. तांचो उपर गाज बांदूंक आमच्या कुडांनी साऊंड प्रूफ जनेला. तांची सुणी आमगेर येनात. आमची गैरां तांगेर वसनात. अंगणांत आतां वेगवेगळी फुलां. विदेशी पेट्यांक गुडांनी घालां. आमगेर तांगेली वाट लेगोन गेल्या पयस. बेस्ता परगेक दिवचे उल्हास फेसबुक आनी व्हॉट्सॅपाचेर. दीस गेल्ले परींच सर्व पयस पयस. बांद काळजा मना. घरां मनशां आनी मायपास. घरां मनशां आनी मायपास.